देवी सरस्वती वाजे भिवाजनीवती धीनामवित्रीवतो श्रीमहासरस्वत्यै नमः। परमे सर्वलोकानां विषये भोगिनां निधये सर्वविज्ञानां दक्षिणामूर्तिपीठे ज्ञानानन्दमयन्देवं निर्मलस्फटिकाकृतिमाधारं सर्वविज्ञानाम् अयग्रीवं वास्महे करसंहागनिर्विष्णोर्देवो महेश्वरः गुरुसाक्षात् परब्रह्मास्मै श्रीगुरवे नमः। मम विशदे सोमराजन् अग्निं मन्यं वरदन् पुरस्तादोद्भगोपावलिपाहिनस्त्वं मत्युं चोजन्तु निकुत्ते वैशाञ्चित्तं हरिः ओम्। देवीं माधवयन्तदेवाहस्तां विश्वरूपा विश्वोपदन्ते तानो वन्दे नमोऽत्यन्तहानाधेनुर्वागस्मान् वसत्यदयितो अगं मुहूर्तो सुमुहूर्तोऽस्तु यश्वनामरूपाभ्यां या देवी सर्वमङ्गलां ततोऽस्तं सुवनात् पुंसां सर्वतो जयमङ्गलां शुक्लां भद्रं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनञ्झागे सर्वविघ्नोपशान्तये तदेव लग्नं श्रीमन् तदेव ताराबलं तदेव विद्याबलं तदेव लक्ष्मीपदेवेङ्घ्रस्मरामि यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धर्मद्रः तत्त्वश्रीर्भुवार्भुतर्वाणी नामस्तेषां जगस्तेषां कुतस्तेषां पराभव येषां विद्येवरक्ष्यामो हृदयस्तोषणार्थनाम् आपदामभक्तारं नण्डल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये जगम्बिके देवी नारायणि नमोऽस्तुते। लक्ष्मीनारायणाभ्यः नमः। उमामेश्वराभ्यः नमः। वाणीहण्डकृपा मातृदेवो भव पितृदेवो भव आचार्यदेवो भव। समानस्य अद्य ब्रह्मणः द्वितीयप्राप्ते श्वेतवराहकल्पे वैवस्वतं नोन्दरे कल्यपं पादे जम्बूद्वीपे भारतवर्षे उत्तरखण्डे मेरोर् दक्षिणदिग्भागे श्रीशरस्वतीपदे कृष्णागतगौरमध्यदेशे मम वसतिस्थले शोभनस्थले लक्ष्मीस्थले लक्ष्मी आवासे समस्तदेवतानां मनहरिहरगुरुजनसन्निधौ वर्तमानेन विहारगतान्तमानेन भोवार्षितमुद्रामध्ये बोधिनां संवत्सरे दक्षिणाग्ने शरस्ततो आश्वितमासे कृष्णपक्षे दशम्यां वरवासर एकादश्यां वासरः हर्षोदकेन सम्प्रोक्ष पूजाद्रव्याणि सम्प्रोक्षगामि देवम् आत्मानं च सम्प्रोक्ष गोविन्दे सदाध्यानं गोविन्दे सदाजपं गोविन्दे सदाध्यानं सदा गोविन्दकीर्तनं गोविन्द गोविन्द गणान्वागणपतिं भवामहे कविं कवीनामुपवस्तवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मस्वरानशृङ्गं नो देवश्चेतसाधनं गौरीमिवागसदेवानि लक्षकेकपदीधिपदी सा चतुष्पदीम् अष्टापदी नौपदी बहुषी सहस्राक्षरा परमेद्योमन् साङ्गं सागरं शक्ति पत्नीपुत्रपूर्वा समेतं गौरी गणपतिम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि। आमीन्। सर्व जगन्नाथ यावत् पूजा वसानकं तावत्त्वं प्रीतिभावेन अनिद्र बिम्बेऽस्मिन् सन्निधिं कुरु। गौरी गणपतये नमः। भवासुप्रसन्नो भवावतो वरदास्थानेन मम प्रकोष्ठेऽस्मिनासीनं कुरु। विनायकं सुरकाधिकरङ्गवित्तचङ्गोपलसारभक्षणो उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं दुर्गे स्फुटा हर्षिभीतिमशेषजन्तो स्वस्ति स्फुटामधिमतीव शुभं ददासि दारिद्र्यदुःखभयहारिणी काकुदन्यां सर्वोपकारकरणाङ्गसदात्रचित्तां गौरी गणपतये नमः। ध्यायामि ध्यानं कृते ध्यानं समर्पयामि आवाहयामि आसनस्त्रभान्तरनक्षत्रेण आसनाध्येनवृत्तगतिः सिंहासनाध्यक्षतान् समर्पयामि। पादयोः इदुपाद्यं हस्ते शीर्घ्यो मुखे शुद्ध आगमनो अलोपचारिकस्नानम्। ॐ हन्तगणेन शृणुयामदेवाः हस्तं पश्येमाक्षपरिहत्ता हस्तिरेरङ्गैः पृच्छभागं सत्तनोभिहेदशयमदेवहङ्गिलाहो समर्पयामि। वस्त्राध्यक्षतान् समर्पयामि। यज्ञोपवीतं परमं पवित्रं जापदे हरिकस्सहजं प्रस्तादो आयुष्यवद्यं परमं च शुभ्रं यज्ञोपवीतं परमस्तु तेजः उक्ताशून्नस्मायुक्तं ताम्बूलं प्रगक्ष्यतां गौरी गणपतिमताम्बूलं समर्पयामि। ताम्बूलशरणानन्तरे मस्तलोकशङ्करं निरस्तदैत्यकुञ्जरन्दरे तरोदरं वरं भरे भवक्त्रमक्षरं कृपाकरं क्षमाकरं मुदाकरं यशस्करं मनस्करं नमस्कृतां नमस्करोमि भास्वरम् अकिञ्चनात्तिमार्जनं चिरन्तनोऽप्युभाजनं पुरारिपूर्वनन्दनं पुरारिगर्वशर्वनं प्रपञ्चनाशभीषनन्दनं जगादिभूषणं कपोलदानवारणं भजे पुराणभारतागमं समर्पयामि। नमस्करोमि। नमः पार्वतीसुतगे हर हर महादेव। जय बोलो विघ्नेश्वर भगवान की जय। एकदंत महाराज की जय। ओम यानि कानि च पापानि जन्मान् प्रकृतान् च दान्तानि वृक्षन्ति वृक्षं पदेवदे पापोऽहं पापकर्माणां पापात्मा पापसम्भवां पाहिमां कृपया देव शरणागतवत्सलाम् अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष
गणाधिप मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं विघ्नेश्वर यत्पूजितं नगादेव परिपूर्णं तदस्तुते अनगा ध्यान आवहनादि षोडश उपचार पूजाये च भगवान् सर्वात्मक सर्वं गौरी गणपति देवता दिव्य चरण अरविंद अर्पणमस्तु तत्पुरुषाग्रहे वक्रतुण्डाग्रीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् कात्याग्राग्रहे कण्डकुमाग्रिम तन्नो दुर्गे प्रचोदयात् भृत्योपचार भापोपचार पूजां समर्पयामि नमस्करोमि वक्रतुण्ड महाकाय कोटिसूर्य समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा महागणाधिपतिं शिरसा गृह्णामि नमस्करोमि सहस्रप्रभा देवी शतमूलाधिपा सर्वसम्मतमे पापं भूर्वा दुष्स्वप्ननाशिनी महागणापकृपा कटाक्षसिद्धिद्वारा उत्तरकुर्मे विघ्नमस्तु भवन्तु साधेन मम कुमारः विवाह निश्चितादि विवाहादि पर्यन्तं शत्रुभिः क्रियमाणा करिष्यमाणा मंत्र तंत्र यंत्र विषमूलिका प्रयोग अभिचारिका द्वारा संभविता संभविष्यमाना सर्व उपद्रव शांति द्वारा भूत प्रेत पिशाच बद्ध ब्रह्मराक्षस साकिनी ठाकिनी हाकिनी सर्पस्वापद द्वारा संभविता समस्त उपद्रव शांति द्वारा विवाहादि पामिवान् यशस्करं वरवन्दं प्रभुत्वं देवराजावतिर्भवोवां सङ्ख्ये इन्द्रनागश्चपरिन्नराणां सुमङ्गल्यं सततं दीर्घमायुः पूजा इंद्रगरिष्ये चित्तमाचारगामी साम्राज्ञां विजयामि रत्नद्रह्यां गीतं श्रावयामि अष्टानाहं विदानाहं मूषिकामद्रोह्यां समत्तसिक्तोपचारादिपचारवृत्तोपचारं भगवतर्पयां समर्पयामि नमस्करोमि ओम मया शीलत्वमय देवहोदेः अहोदार वाक्यञ्जयन्तम विकाने हव्या गोतिमल्लोमयस्तो इन्द्रपुत्राहं विश्वादेवासपतिभो जगत् दैवी शतरुणक्रोध विश्वादेवासो इह वीरयत्तो महास्महित्पुजयामातररुधामान् विहृदय सोमराजन् अग्निं मन्यं बलवन् परस्तादो दद्धतोपापरिवाहिनस्तो सत्यञ्चोगन्तु निगुस्ते नैषाञ्चित्तं बभुधा विनेशतो दादारात्रो नाम भुवनस्पत्येव गुंभविदारमभिमादिशाहम् इमं यज्ञम् अस्मिनो भातः स्वरिद्देवान्तर्यमान्यन्नद्धात् परोग्गशालो वयः सर्वगुंभतस्मिन् हवे पुरुहूतः पुरुक्षो समप्रजायै हर्यश्चमरगेन्द्रनो निरोषो माभरादाहम् येन स्तपत्ना आवरे इन्द्राग्न्यो भारामहेतान् प्रसवो वृत्तादित्या उपस्पशम्मो ग्रन्थे जारमतिराजवक्रन्नाम् अर्वाञ्चलिन्द्रः विदो हवामहे योगो सिद्धमजितश्च यज्ञः इमं यज्ञं विषवेद सहस्रास्त्राम् उद्येत जातवेदो ग्रन्थे निरुतं मम पशुवस्तमश्चनादः जीवनं च दिशो दिशाम् साज्यन्ति भक्ति संकीर्तमज्ञाजोषम्भयो युहानं मङ्गलं दीपं त्रैलोक्यलिपुरावः भक्त्या दीपं प्रगिच्छामि देवागब्रमात्मने स्वाहिमान्नरकाद्गोरां दीपराधागते नमः लं पृथ्वी दत्त्वात्मने गन्धं प्रकल्पयामि हम् आकाशदत्त्वात्मने पुष्पं प्रकल्पयामि वं वायुदत्त्वात्मने धूपं धापयामि तं तेजो दत्त्वात्मने दीपं दर्शयामि अम्बुदत्त्वात्मने अम्बुदोपनिषेदयामि सर्वदत्त्वात्मने सर्वोपचारपूजां समर्पयामि नमस्करोमि महालक्ष्मी स्वरूपంలో భావించి దీపానికి 2 అక్షతలు వేయండి చెప్పండమ్మా జ్ఞానదీప్తి శ్రం దీపం సాక్షిణ్య సర్వకర్మణి యత్కర్మ క్రియతే లోకం తత్కర్మ సఫలం భవేత్ హరి ఓం దేవో బ్రాహ్మణేభ్యో సర్వేభ్యో వేదవిద్యో నమో నమః దేవో భవ పితృదేవో భవ ఆచ
आचार्य देवो भव अतिथिदेवो भव आशम प्राणनागम्य सत्तनाथाय नमः दामोदराय नमः कृष्णाय वासुदेवाय प्रद्युम्नाय नमः अनिरुद्धाय पुरुषोत्तमाय नमः दोक्षमनाधिमाय नमः चिदाय जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः श्रीकृष्णाय नमः हरिके नमः श्रीकृष्णव्रतं हरे नमो नमः वासु చూసి అందరూ అమ్మ వైపు వాళ్ళకి ఇచ్చారు వాళ్ళకి ఇచ్చారు उत्तरसंतोषविदाचा हरिभुम्बागाः एरैहमेना ब्रह्मकर्म समारभे प्राणायाम नमः ॐ भुवः ॐ भुवः ॐ भुवः ॐ महं जनः ॐ तपः ॐ सत्यं ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि यो यो नः स्तोत्रिणाद्वा भवज्योतिर्हों कुटुम्बं भवोद्भवस्सुवरों చేయగలుగుతున్నటువంటి మమ అనుకోండమ్మా उपात्तादुर्लक्षद्वारा परमेश्वरमुख्यस्य परमेश्वरवीत्युद्धो शुभे शुभे मुहूर्तमहाप्तोराज्ञप्रमाणस्य अतिकुर्मणः भारतवर्षेवतकण्डमेरो दक्षिणदिग्भागे श्रीशरस्वायुप्रदेशकृष्णावतिगौरमध्यदेशे वसतिस्थले शोभनस्थले लक्ष्मीस्थले लक्ष्मी आवासे समस्त देवताब्राह्मण हरिहरगुरुचन्द्र सन्निधौ अस्मिन् वर्तमानेन व्यवहारिकतान्तमायेन भगवान् संवत्सरे रक्षणाय नैषधो आशीर्वादे कृष्णपक्षेदशम्या उपरवासर एकादश्यां भानुवासरद्यावासर नक्षत्र शुभयोगे शुभणीये मकरविषयविष्टागां सुखादिदों श्रीमान् श्रीमदः ओगोलोकोतोद्भवस्य श्रीमान् श्रीनाम धीस्या बाबलिनाम धीवत्या जमान् समुद्रस्य बिन्दुर्डिनाम धीवत्याः अजमान् समुद्रस्य भरसिंहार्डिनाम धीस्या मातृश्री अनन्तलक्ष्मीनाम धीवत्याः अस्माकं मम सकुटुम्बानां क्षेम स्थैर्य धैर्य वीर्य विजय अभय आयुः ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं धर्म अर्थ काम्य मोक्ष चतुर्विध फल पुरुषार्थ सिद्ध्यर्थं मम कुमार्याः विवाह निश्चय महोत्सव अंगत्रेण विवाहादि पर्यन्तं जनित जनिष्यमान सर्वविध विघ्न निवृत्ति द्वारा शीघ्राति शीघ्रमेव शुभ पाणिग्रहण योग्यता फलसिद्धि द्वारा तदनन्तरे अन्योन्य दाम्पत्य सुखजीवन सिद्ध्यर्थं विवाह निश्चय अंगत्वेन श्री महागणाधिपति सहित गौरी देवता पूजानञ्च अहं करिष्ये आधूलि विघ्नप्रथमार्थं ग्राधो पूजाञ्च करिष्ये तरङ्गकलशाराधनं करिष्ये ॐ करसत्समथे विष्णुकण्ठरुद्रसमाशिरः मूले दत्तस्थितो ब्रह्माविद्येमातृराशुतामित्रैवधिश्चदेवस्तैर्यज्ञः वर्धते आभवादिकं सर्वाविष्टाभूतान्यापप्राणापापृपापोन्नमापोमृतमापसङ्ग्राडापविराडापस्वराडापः पश्चात्ताकश्चावः ज्योतिकश्चावयादिकश्चावः सत्तमां सर्वदेवता सर्वदा सिन्धुकाविजलेऽस्मिन् सन्निधिं कुरु कावेरी तुङ्गभद्रादिकृतवेण्याटिभूतमे भागीरथविख्याताः पञ्चगङ्गाप्रकीर्ततः आगान्तदेवता भूयाद्धन्द्रलक्षयकारक ॐ विदत्रिवारमन्दकलशोदकेन सम्प्रोक्ष पूजाद्रव्याणि सम्प्रोक्षगामि देवम् आत्मानं च सम्प्रोक्ष अपवित्तपौत्रोवा सर्वावस्थङ्गदोर्दिवाय स्प्रेत् पुण्डरीकाक्षंस्वाख्याभ्यन्तरश्रुतिः देवनरस्मात् चक्षुप्राणविहरो देहभोगम् जोक्फच्चेन सूत्रं चरन्तामोदयवलगान स्वस्ति अमृतं वै प्राणाय विधास्तानेन उपक्वते स्थिरासीनं कुरु स्वामी सर्व जगन्नाथ यावत् पूजा रसानकं तावत्त्वं प्रीतिभावेन प्रतिमेऽस्मिन् हरिद्रबिम्बेऽस्मिन् सन्निधिं कुरु नमाभिो भवतु भवान् वरदो भवतु यथास्थानेन उपक्वयते स्वामी ॐ शुक्लां भरतं कृष्णं चतुर्भुजं शान्तये अगजानपद्मार्कं गजानवहर्निशो अनेकदं भक्तानाम् एकदन्तमुपास्महे शरणागतदीनार्थपरित्राणपरायणे सर्वस्यार्तिहरे देवी नारायणि नमोऽस्तुते गौरीगणपतिमहाध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आसनाध्येन वृत्तगतहेम सिंहासनाध्येक्षित पादयोः युधाज्ञम् पादयोः युधाज्ञम् हस्ते ह्यर्घ्यं मुखे शुद्धागमनम् अथ औपचारिकस्नानम् ॐ भद्रङ्गणेन शृङ्गामदेवः हद्दं पश्येमाक्षपरिकर्ताः हिरण्यैः स्तुत्वागं सत्रो विभजयमदेवहङ्गदागो प्रसङ्गोस्तस्यदाः स्तुत्रपूजास्वरूपिण्ये नमः ॐ ज्ञानप्रदायिन्ये नमः ॐ आर्याय नमः ॐ गिरिशाङ्गनाय नमः ॐ महागौर्यै नमः नाना
कृन्तनं सुरन्तरे निरन्तरं वसन्तमेव योगिनान्तमेकदन्तमेव तं विचिन्तयामि सन्ततं सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बिके देवी नारायणि नमोऽस्तुते गौरी गणपतये नमः आनन्दकर्पूरमङ्गलनीराजनदीपं नीराजान्ते शुद्ध आगमनं समर्पयामि नमस्करोमि नमः पार्वती हर हर महादेव हरते देवता दिव्या चरण अरविंद अर्पणमस्तु एकदन्तं चतुर्हस्तं वासमंसधारिणो तदन्तं भद्रन्धातो ओम नमोस्तु सत्तेभ्यो एकेश पृथिवीमनो ये अंतरिक्षे एर्युदेभ्य सत्तेभ्यो नमः लं श्रीदत्तात्मने गन्धप्रकल्पयामि आकाशदत्तात्मने पुष्पप्रकल्पयामि भागवत्तात्मने दूतभावयामि तेजोदत्तात्मने दीपप्रकल्पयामि अमृतदत्तात्मने अमृतो प्रणिवे संगे इन्द्रागस्वहृन्नराण मङ्गल्यं पुष्पकुन्दी इत्थरागोः रक्षात्मनभवत्तस्महोत्तोत्तो ये रासमस्तकालो भूर्याधीनां नवानां ग्रहाणां चिन्तनानुकुल्यताबलसिद्धिः बलमाले गणेशाङ्के शङ्के चक्रे सनन्दके श्रीमान् नारायणोरविष्णुर्वासुदेवोऽभिरक्षतु सङ्गी इन्न मङ्गल्यं पुष्पकुन्दी पूजा अंतरिक्षे दत्तमाचारयामि संतयामि नित्यदर्शनं वीरं श्रावयामि अष्टाङ्गरोहयामि गदारोहयामि समस्तसिद्ध చిరంజీవి యశ్వంత్ రెడ్డికు భోగారం గ్రామ వాస్తవ్యులు పోగులలో గోత్రోద్భవైనటువంటి చెప్పాల శ్రీనివాస్ రెడ్డి పావని గార్ల ఏకైక పుత్రికకు చిరంజీవి లక్ష్మీ సౌభాగ్యవతి విద్యురెడ్డిని ఇచ్చి వివాహం జరిపించుటకు వేదమూర్తులైన బ్రాహ్మణోత్సవంచే నిశ్చయించబడిన శుభలగ్న పత్రిక ఇరువులకు చంద్రబలం తారాబలం చేస్తాం స్వస్తి శ్రీ సర్వేషాం స్వస్థ సంగళాని భవంతు ఓం దవందజాభరణో దవందేవ బృహస్పతిః దవంద ఇంద్రశ్చాగ్నిశ్చరాస్తుం భారగతాం ధ్రువం ఓం శ్రీరస్తు శుభమస్తు అవిఘ్నమస్తు శ్రీయకాంతాయ కాంతాయ కళ్యాణనిలయ నిధయేత్తినః శ్రీ వెంకటనివాసాయ శ్రీనివాసాయ మంగళం आदित्यादिग्रहः सर्वे स्वनक्षत्रस्वराशयः कुर्वन्तु मङ्गलं ताभ्यां ययौ रुद्राः भद्रिका स्वस्तिभिः चान्द्रमानेन गोलिहां संवत्सर కార్తీయోహల విధిగా ఆదివారం తేదీ 17-11-2024 రోజున ఉదయం 10 గంటల 8 నిమిషాలకు రోహిణి నక్షత్రయుక్త ధనుర్లగ్న పుష్కరాంశ ముహూర్తంన భోగారం గ్రామ వాస్తవ్యులు పోగురోళ్ల గోత్రోద్భుడైనటువంటి మహారాజా శ్రీ చెక్కాల శ్రీనివాస రెడ్డి పావని గార్ల ఏకైక పుత్రికకు చిరంజీవి లక్ష్మీ సౌభాగ్యవతి విందురెడ్డిని చంద్రధన గ్రామ వాస్తవ్యులు ఏడంగుల గోత్రోద్భవుడైనటువంటి మహారాజశ్రీ బండల యాదగిరి రెడ్డి వినోదల గార్ల ప్రథమ పుత్రుడకు చిరంజీవి యశ్వంత్ రెడ్డికి ఇచ్చి వివాహం చేయి నిశ్చయించుటకు గృహంపున శోపానిగ్రహణ మహోత్సవం జరుపుటకు వేదమూర్తులైన బ్రాహ్మణులచే నిశ్చయించబడిన శుభలగ్న పత్రిక ఇరువులకు తారాబలం చంద్రబలం శ్రేష్టము మంగళం మహతు ఆహ్వానించేవారు శ్రీమతి శ్రీ చెప్పాల పావని శ్రీనివాస కన్యాదానం కూడా స్వీకరించగలరని ప్రార్థించుతున్నాము. ఓం అచ్చద ప్రాచ్యద వివేధా సోచ్యద చంద్రవతగా ఉదవరంతశ్చద ప్రాచ్యద ఆమి ఇన్నిచున్నాము ఓం నృవందేవ ప్రణోదవందేవ బృహస్పతిః దవంద ఇంద్రశ్చాగ్ని
द्रवन्तमेन हविषा तस्मै करोतु ब्राह्मणः किञ्च ब्रह्मणस्पतिः माध्ववादारदागरेण दक्षरन्ति सन्तवः आधेन सम्बोधनेन मधुमान्नो वनस्पतिः मधुमान्नोऽस्तु सूर्यः माद्वीर्गावो भवन्तु नः द्रवन्ते जावृणोतु అలమేలు వరుణ
చూడట శ్రీవారు మనువాడి కలిసారు చెలిమి కలిమి ఒకరికొకరు ఈ జంటను దీవించగా దేవతలందరి నోట పలికెను చల్లని మాట శతమానం భవతి శతమానం భవతి శతమానం భవతి శతమానం భవతి మీస కట్టు కుంకుమ బొట్టు కంచి పట్టు పంచే కట్టు అల్లుకుంది అనుబంధము మమతలు ముడివేస్తూ తను తన తాళి బొట్టు ఆమె తన ఆయువు పట్టు ఏకమైంది దాంపత్యము 7 అడుగులు వేస్తూ నాలో సగం నీవంటూ నీలో సగం నేనంటూ జనుమలు జతపడువలపుగ ఇరు మనసులకొక తలపుగ కలగలిసిన ఒక తనువుకు శతమానం భవతి శతమానం భవతి అందగాడు అందరివాడు అందుబాటు బంధువు వీడు రేవు పక్కరే పల్లెకు నచ్చిన చెలికాడు పంచదార నవ్వుల వాడు 25 ఏళ్ల పండుగ వీడు తాతయ్యకు నానమ్మకు నమ్మిన చేదోడు ఉక్కు పాలే గోదారై ఊపిరిగాలే గోదారై గలగల పరుగుల కలలుగా అలలెగసిన తన వయసుకు నలు పెరుగని పసి మనసుకు శతమానం భవతి శతమానం భవతి శతమానం భవతి శతమానం భవతి బుక్క చుక్క పెట్టుకుంది సీతమ్మ సీతమ్మ కంటి నిండా ఆశలతో మా సీతమ్మ తాళి బొట్టు చేతబట్టి రామయ్య రామయ్య సీత చెయ్యి పట్టవచ్చే మా రామయ్య పెద్దలు వేసిన అక్షతలు దేవుడు పంపిన దీవెనలు ఇవిలో కుదిరిన దంపతులు ఈ చోట కలిశారు ఈ వాటికి ఆటలు పాటలు వేడుకలు మాటకు మాటలు అల్లరులు తీయని గుర్తుల కానుకలు వెన్నంటి ఉంటాయి 1000 ఏళ్ళకి రారండో వేడుక చూద్దాం ఈ సీతమ్మని రామయ్యని ఒకటిగా చేసేద్దాం ఆడేద్దాం పాడేద్దాం నవ్వేద్దాం నవ్వేద్దాం పిలిచే వరసలై ఎదిగే ప్రేమలే గుణకారం ఇద్దరి కోడిక కాదు ఇది వందల మనసుల కలయికిది ఈ సుముహూర్తం
కాలమే వారధిగా భూగోళమే చిన్నదవుతున్నది రారండో వేడుక చూద్దాం వేద మంత్రాలతో ఈ జంటని ఆలు మగలందా ఆడేద్దాం ఆడేద్దాం నవ్వేద్దాం నవ్వేద్దాం Choo